साधु भोलेनाथ तू कहियो होई ना नाथ। ये क्या करता नहीं साहब? हमार झूठा पिया था नहीं, हमरा के पाप लागी। झूठा पिला से पाप ना प्यार बढ़ेला। सुन के ई बोलिया धड़क जाला रे, कैसे कहीं मनुआ बहक जाला रे। सुन आजा अब गोरी तू आजा रे। चमेली आई देख तो असली माई बिठा गईली। ये है तहार माई जिनका के हम 20 बरस से खोजत रहनी है। का माई 20 बरस से आप कहाँ रहनी हो? जब तू पेट में रहलू नु तो कुंभ के मेला में तू और तोहर बाबू दोनों जने भुला गए। अपन माई के गले ना लगू। अच्छा मेली अरे अपने माई के अपने बाबूजी से तो मिले दा। अरे 20 बरस के प्यास बुझावे के बा। चला बुढ़वा हमरो 20 बरस के प्यास बुझावे के बा। अरे के बोला शादी तो बेटा के बड़ा धूमधाम से कर रहल बा। हाँ काहे ना होई, दहेज भी 1 करोड़ रुपया जो मिलल बा। अभी तक ले एगो फूटी कौड़ी भी नहीं मिलल। पहले पैसा ले ली तब बेटा के बियाह करी। हमने के खानदान के इज्जत के सवाल बा, कहीं से भी पैसा के व्यवस्था कर दा। प्रताप सिंह जी जब तक ले पैसा ना मिली तब तक ले बियाह ना होई। अब भाई असली बचा। भिखारी प्रताप सिंह के बेटे के शादी हम करब। साले तू घोड़ी के नौकर, तू हमारी इज्जत पे हाथ डालने की हिम्मत कैसे कैसे? कौन इज्जत की बात करता रहोनी जैसे औलाद के कारण जमींदार प्रताप सिंह के बेटी के 12 घर से फिरका चल गई। आज हम बोला कि अपन पति स्वीकार करता है। हम हैं साजन के प्यारे, देखे की दुनिया सारी, बनके रहे मिट दिन अपन वालन के, चुनरी ओढ़े हम तो साजन के। आवा पहिया में गोरी बाजे कंगना ई चूड़ी, जियारा हो जाला पागल तोहरा साजन के। चुनरी ओढ़ेलू गोरी साजन के। वो कौड़ी की औरत की खातिर अपना जन्म देवे वाला बाप महतारी के कोक पे लात मार देला। मुंह संभाल के बात करा नहीं तो चोरों के गोदाम जे अपने बाप महतारी के ना हो सकल, वो के ना हो सकेला। अगर हम चाहें तो तुम्हारी हाथ उखाड़ के फेंक सकीला।